नमस्कार, हांव शुभलक्ष्मी उलयता आणि आता हे पळया गंव घेतले हांवें. एक पेलो आसा हे आणि हे एक पेलो गंव बरे खमंग असे भाजूया. हे पळया आता हे गंव बरे भाजून जाले ते निवले. आता न्ही हे मिक्सरार घालता आणि ताचे पीठ करता. हे पळया आता हे न्ही पीठ हे पळया बरे तयार जाले आणि सारखे व्यवस्थित पळया सारखे. आणि आता न्ही त्या पिठाचे आमी बऱ्यापैकी लाडू करूया. आणि हांवें तुमकां गव्हाच्या पिठाचे लाडू करून दाखयले, पण ते पिठाचे दाखयले, गंव भाजूंक नसले. आता हे गंव भाजून सेपरेट करता लाडू ते तुम्ही पळया. आणि हे लाडू न्ही भरपूर पौष्टिक आणि रुचीकूय बरे जाता. आता हे आसा भितर न्ही ते हे पळय काजू बियो आसता पळय, कॅज्यू नट्स, तांकां वयर अशे टॉक कशी आसता ताका आमी हांकां काजूचे डोळे म्हणटात. हे पळय ते मेळटा बारीक कुडके, वयर अशी आसता टॉक कशी ती. हे आता भाजपाचे. आणि ही घेतल्या साखर आणि ही वेलची. आता ही पयली मिक्सरार ग्राइंड करता. हे पळय आता हांवें कायलेन स्मॉल पीसीस म्हणजे बारीक पीसीस असलेले पळय ते कॅज्यू नट्स घातल्या आणि ते भाजता. आणि तातूंत न्ही हे पयलेशे न्ही हे पळय तूप घालता. हे पळय कॅज्यू नट्स आता भाजून काढले, ते आता न्हिवपाक दवरले. आता तेच कायलेन हे पळय आमी पीठ घालुया आणि हे भाजूया. मातशे भाजपाचे, चड भाजपाचे ना. आणि तातूंत न्ही इल्लेशें आमी तूप घालुया. एक हे हांवें घेतला पळय ताका पाव वाटी सुमार लागतली, चड लागचे ना. आमचे कमी पीठ आसा म्हणून हा. आता हे बरे भाजूया मातशे. हे पळया हो चमचो आसा पळय ते 5 चमचे टोटल हातून तूप घातले. भरून अशें न्ही हा, म्हटल्यार 5 जाले ते. आणि आता हे जाले आमचे, आमी बंद करूया गॅस आणि निवोवया. हे पळया एक मोठो चमचो हांवें आता खसखस घेतला आणि तो भाजता. मातसो भाजपाचो तो आणि हो लाडवान घालपाचो मागीर. हे पळया आता हे निवले पीठ, हो खसखस भाजलेलो आणि हे कॅज्यू नट्स बारीक ते भाजलेले, ही घेतले साखर मिक्सरार वाटले आणि तातूंत वेलची घातलेली, ती सोमतीच भितर वाटून घेतली. आणि एक पिंच हे पळय मीठ घेतला, सॉल्ट, ते हातून घालुया. आणि आता हे सगळे मिक्स करूया काढून. आता हे सगळे मिक्स करूया, हातानूच करपाचे. साखर घालुया. आता साखर घातली न्ही, आता परत मिक्स करूया. आपल्या चवी प्रमाणे साखर घाला. पळया इतली हांवें साखर घातली आमच्या चवी प्रमाणे, पळय इतली दवरली. आणि हे आता बरे जाले पळय, बरे मिक्स जाले. आता हेजे बरे लाडू करूया. आता हे पळय आमी लाडू वळूया. हे पळय इतले घेवन सारके अशे. आणि मातशें तूप आता ते हांवें घातला पळय तितलेच घालपाचे, म्हणजे हे पळय बरोबर जाता. हे पळया हे तूप. हे पळया हे आता पीठ अशें हातान घेतले आणि हे पळय अशे लाडू वळय. हे पळय आता तुमकां वळून दाखयता. आणि बाकीचे हांवें वळूनय दवरले. सगळे म्हाजे लाडू एका पेल्याचे 24 जाले. हो 24वो. आणि बरे जाता, सारके सॉफ्ट, सारके वळपाकूय त्रास जायना. गांवठी मात तूप घाला भितर.
वास बरो येता घमघमता सारको आणि टेस्टीक जाल्या आणि पौष्टिकूय ते आणि एकदम रुचीक असे जाल्ले लाडू तुम्ही मुद्दाम करून पळया. त्याच बरोबर म्हाका लायक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब मातशें यादीनूच करा म्हणजे हांवें केल्ल्यो रेसिपी तुमकां पावतल्यो. हे पळया बऱ्यापैकी गोल लाडू तयार जालो की ना. हे धवे धवे दिसता ते कॅज्यू नट्स आनी खसखस घातला तो. आणि हे पळय लाडू इज रेडी टू सर्व. आणि आता तुम्ही म्हजो व्हिडिओ पळयलो न्ही आणि फुडें पळयता तांकां हांव मना पासून सांगता थँक्यू आणि देव बरें करूं तुमचें आणि हॅपी दिवाली.